जय श्री राम। भोजपुरी में एगो कहावत हो, खिसियाइल बिल्ली खंबा नोचे। कुछ भोजपुरी इंडस्ट्रीज के कलाकार बने, उनकर हाल इहे हो गइल बा। एजा खाली बिल्लिया नहीं खे, एजा कुछ कुकुरो बने जे अपना आपके स्टार समझेलन। खंबा आप लोग समझ लीजा कि खंबा पावर स्टार पवन सिंह के कहतनी। आए दिन एजा जौन कुकुर बिलाई बाड़े कुछुओ ना कुछुओ लेके वो खंबा पर पत्थर मारो नोचो कि कसहू हम फेमस हो जाए, कसहू हम सर्चिंग में रही। आप लोग से सब कुछ बात करो कि हम केकरा ऊपर बात करे बनिया। ओकरा पहले आप लोग से आग्रह बा कि बड़का बिहारी के चैनल के सब्सक्राइब करके थोड़ा बड़का बिहारी के भी मजबूती दी जा कि जो कुकुर बिलाई बड़ा सो एकनी के थोड़ा हमरो से डर लागे। और जब हमारा जैसा यूट्यूबर हो जी है तो एकनी के पक्का डर लागे कोनो स्टेटमेंट देवे में। अगर आप वीडियो के फेसबुक पेज पर देखा नहीं तो पीयूष पेज के फॉलो कर ले। हो जी हो, आजकल आप लोग देखा नहीं जब 2-4 दिन से कि परियोजित जी स्क्रिप्टेड इंटरव्यू होता टे, जानबूझ के टारगेट कर जाता टे पवन सिंह के। और ये टारगेट के कर रहल बा हम जानते ही नहीं, जानबूझ के पूछवावल जाता टे कि पवन सिंह एकदम ऐसा आश्चर्यचकित होके जिसे लागत होके कि कबो नामे नहीं कि सुनले या कोनो भूत के नाम होके। ना जाने कई गो रात कई गो दिन यही पवन सिंह के साथे गुजरले हो, ना जाने कई गो फिल्म बाटे तोहरा पवन सिंह के साथ में। ओकरा बाद भी ऐसा नाटक। अरे हम जानत नहीं कि भाई सब लोग के अच्छा लगेला कि हम चर्चा में रही, लेकिन चर्चा में रहे खातिर ऐसा करम कि अपने मजाक बन जाओ। अगर तोहरा दिक्कत बाटे हम काहे स्क्रिप्टेड कहत नहीं। अगर स्क्रिप्टेड ना रही तो इंटरव्यू देवे के पहले ही जो ना एरिया में तू नहीं जा सकत वो एरिया के माना कर दी यूट्यूबर के चाहे इंटरव्यू लेवे वाला पत्रकार के। लेकिन तो स्क्रिप्टेड बा कि तू हमारा से सवाल पूछियो और ऐसा हम रिएक्ट करब। केहू भोजपुरी इंडस्ट्री के पवन सिंह ना जानी, मतलब इतना बेवकूफ बने एजा के दर्शक और एजा के व्यूअर। अब वैसा हूं तहार जो नाटक रहे सब लोग तक चल गई बाटे और ज्यादा दिन तक नाटक, ज्यादा दिन तक परसेप्शन ना चलेला। गलत परसेप्शन ज्यादा दिन तक ना चली, जहिया लोग जान जी है वो दिन तहार हालत लूल्हा के तरह हो जाई। आज ना तू रूप के बाड़ू ना कुरूप के बाड़ू, ना होला कि कुत्ता ना घर के ना घाट के, उहे हाल हो गई बताहार। मार बौछार कर रहा बड़ू, अलग अलग मीडिया चैनल पर जाके अलग अलग यूट्यूबर के पास जाके गुजरले होकबू वही पवन सिंह के साथ में, ना जाने का कैले होकबू। तोरा समस्या बात वैसा सवाल मत पूछे दो, लेकिन तू तो जानबूझ के पूछवा तरू। ऐसा के कुछ कलाकार और बड़े कि आए दिन वो खंबा पर पत्थर मारा ही के बाद बिना पत्थर मर ले आए दादा चर्चे में ना रहा। पिलर कई ना जाने कई साल से खड़ा बा। ये पिलर में ये एगो खासियत है कि पलट के जवाब ना देवेला, तू अच्छा कह बुरा कह जौन कहे के बा। ये खंबा खड़ा बा, खड़ा रही। आज पवन सिंह के बिना नाम ले ले ना ही कोनो यूट्यूबर चल सकत रहन, ना ही कोनो स्टार चल सकत रहन। एकदम ही 110% बा भोजपुरी इंडस्ट्रीज में, चाहे यूट्यूबर होकर, चाहे न्यूज चैनल होके, चाहे कलाकार होखस, पवन सिंह का नाम लेना ही लेना बा। चाहे नाम ली ही चाहे बिना नाम ले ले ताना बाना करी, लेकिन वो इंसान के टारगेट करना एकदम जरूरी बा। अगर आपके व्यूज चाहिए, अगर आपके सर्चिंग में रहे के बात। बाकी एक फोटो बहुत तेजी से वायरल होता पवन सिंह के गाना के शूटिंग के। अभी ओकरा बारे में तो हमरा पता नहीं चलल कि कौन गाना है, कौन सा चैनल पाई, लेकिन शूटिंग शुरू बाटे एक गाना के जो ना के आप लोग देख रहा बनी जा। एक फोटो बहुत तेजी से वायरल होता टे। पवन सिंह के हर चीज और सही ना वायरल होला, उनकर व्यूअर बढ़ल। आप लोग सोचत हो कि पवन सिंह के टारगेट का है, तो वो एक ब्रांड है। चाहे ब्रांड को पसंद करने वाले हो, चाहे उससे नफरत करने वाले हो। जब कोई चीज ब्रांड होता है तो लोग नफरत करने वाले भी उसके बारे में सर्च करते हैं, देखते हैं कि अगला क्या बोला है, क्या किया है, क्योंकि वो ब्रांड एक पॉपुलर है। और बाकी अब का बोली, बड़ी बुरा लागत हमरा कि ना छोटा से यूट्यूबर से लेके बड़ा यूट्यूबर से लेके मीडिया चैनल पर वैसा रिएक्शन। अरे मतलब कुछ भी यार। मनोज तिवारी जीजा, खेसारी लाल यादव मस्तीखोर, अब पवन सिंह है नहीं जानते। अरे तेरे रिएक्शनों बढ़िया से दियाला, ज्यादा उड़ला पका होला और बरसाती फितिंगी फड़फड़ाए ज्यादा का हुई, वही हाल हो गई बता। औकात ते इतना बा, काला ते इतना बा। चैलेंज तनी वीडियो में हो
जितना अपना आपके गायक समझेला ना, जरा जितना लोग अपना आपके कहेला कि ना हम बहुत बढ़िया सिंगर रही, तनी पवन सिंह के एगो गाना बाटे उसमें फागुन चालू होके वाला बा, ए हो पिया काहे बाड़ा तू भुलाइल, ए गाना के गा के दिखा दो लोग। जबकि आज के समय में बहुत ज्यादा टेक्नोलॉजी बा, आवाज में मिक्सिंग बहुत ज्यादा बा, ओकरा बाद भी ये गाना के गा के दिखा दो लोग, जो ना लय में जो ना सुर में पवन सिंह गईले बड़न कि ये हो पिया काहे बाड़ा तू भुलाइल। औकात पता चल जाई कि केकरा भी कितना काबिलियत बाटे। बस ज्यादा कुछ ना बोलो, फिर एक बार आग्रह कर दनी कि हमारा चैनल के थोड़ा बड़ा बनावे की कोशिश करी जा, जितना ज्यादा से ज्यादा हो सकता सपोर्ट करी जा, कि जब हम हमार बात एकनी तक पहुंचे तो कनी के सारा जो एटीट्यूड बनल बनू सब लोग पवन सिंह ना हो जाई, झमकावला से होई, सब लोग पवन सिंह ना बन जाई। ये हम कहतनी आप लोग से आग्रह बा कि चैनल के तनी वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी जा, ज्यादा लोग तक पहुंचाई जा, कि वीडियो पर लोग देख के आवस, चैनल सब्सक्राइब करस। बाकी अब ज्यादा का बोली, हम ज्यादा बोले के तो इतना बाटे आग कि ना जाने का बोल देब हम। यही सब वीडियो में एडिट उडिट ना करना, हम चाहे ना कि जौन हमारा बात रखे के बाद डायरेक्ट आपके सामने रखी, हम मीम्स फिम्स ना डाली ना वीडियो में, सीधा और सादा जौन बात बाटे तो आपके तक हमार बात पहुंच जाए और आपके बात हमारा कमेंट बॉक्स में आ जाए कि आपके का विचार बाटे।